गधी मन ला नहीं चढ़ाए घोड़ा में। बनाए बर आगे देख फरा लाल वाला। स्टार्ट। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुप्रभात। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत है। एदे संगवारी हो, आज के ब्लॉग मैं हा वही 8:30 बजे के आसपास करत हों संगवारी हो चालू। अउ बहुत दिन हो गए फरा नहीं खाहन, गाँव गए रहेन ना तब के खाए रहेन फरा। त चल आज फरा बनाए जाए कह के फरा बनात हों। मैं भी तो बहुत कम बनाहूँ, ठीक से नहीं आए बनाए, फर्स्ट बार बनात हों मैं हा। फरा खान नहीं आते, तेकर सेती ना पता नहीं है कि किस टाइप के बनाथे करके। अब ट्राई रही आज कैसे टाइप के बनही देखथन। तुमन कैसे बनाथो संगवारी हो फरा, तेला कमेंट करके बताहू। हमन तो ए दे अइसन पतला पतला करके नहीं करथन। एक आध झन मन ना, वो का बोलथे, मुठिया रोटी, ऐसे ऐसे करके ना बनाथे मुठिया रोटी, बड़े बड़े हाथ में ऐसे ऐसे करके। अउ एला भी बोलथे एक आध झन मन मुठिया, लेकिन हमन फरा बोलथन एला। आप मन बताहू कमेंट करके कि मुठिया बोलथो कि फरा बोलथो, अउ ऐसी पतला पतला बनाथो कि बड़े बड़े वाला बनाथो फरा ला। एला मैं बना हों, देख ये मस्त। अउ एला वो बनाए, चिपटा चिपटा बना है यहाँ देख। वाह। दबा दबा के, अउ एला देख। कब्बू बनाए नहीं हम। पास में, ए देख, एला ये बनाए, एला मैं बनाओ। बाप पुरखा म आए नहीं गा कब्बू। बोलो ना, ऐसे से बनाना जी, ऐसे से बना के, तब बोले ऐसे से बना के, ऐसे दबा देते। बाप पुरखा में आता खाए है कि नहीं खाए? खाए हैं तो बनात। खाना अउ बनाना में बहुत फर्क है जी। त एमे कौन सा क्रिएटिविटी लगत है यार? वाह, बनाना अउ खाना में जमीन आसमान के फर्क है। एमे कौन से मार रहे लगत है? एला ऐसे पकड़ के ऐसे ऐसे बनाना है, बस हो गए। ऐसे है। हाँ जी। छिले के हो सात ठक लहसुन, तार कड़े नहीं छिल सके यार, ते हाथ ये दे। तार का भी भूख लगत, भूख लगत, भूख लगत है क्योंकि। कैसे? हो गई तैयारी का? त जी, हो गए। बताना तब। ये का हरे, जानथस नहीं? मीठा नीम के पत्ता, ये हरे सूखा मिर्चा, जीरा और ये सरसों। ये दे, बस अतना डालहूँ संगवारी हो, ये लहसुन भी डालहूँ। आज स्पेशल वाला फरा बनान देख मोला। वो तो घर में बनाथन ना, त सिर्फ सूखा मिर्ची और सरसों और तिली डालथे और मीठा नीम के पत्ता, लेकिन मैं हा ए टाइम लहसुन भी डालत हूँ और जीरा भी डालत हूँ। वो तो बने के बाद पता चली बने कैसे हे। वो तो मैं बताहूँ ना। तोला खुद टेस्ट करे नहीं आए ना। हाँ, हमला सब्जी में नमक ठीक रथे त का बोलथस, नमक कम हो गए है, नहीं तो नमक ज्यादा हो गए है, ऐसे बोलथस ते हा। मोला पता है। हाँ, ते बड़ा जानथा। वाह, त हम बनाथन त हम नहीं जानबो जी। तोला ना टेस्ट करे थोड़ी आथे। हाँ। वो अपन आप ला शेफ समझथे। वो शेफ थोड़ी ना है ना। वाह, शेफ समझथस ते मोला पता है। या। हम शेफ समझथस, करथस नहीं, काम में जाथो तिहाँ चीखे बर देथे के मोला। वाह। ऐसे कहाथस। ओ, लाभे नहीं करे। हाँ ना, शेफ समझथस अपन आप ला ते हा। कैसे? शेफ हरस ते हा? हो गए? ये जब तेल डाले हो, तेल डाल डाले हो, अब डालहूँ, थोड़ा गरम होही, फिर फोरन वगैरह ला, फोरन डालहूँ मतलब। वगैरह, अरे, मैं थोड़ी ना हो गया, हो गया, निकाल लिए ऐसे, ऐसे करो सीधा। पानी कितना समझ नहीं। डाल देबे अपन हिसाब से। और डालहूँ ना अपन हिसाब से, गरम होही फिर डालहूँ मतलब। भक्ति अनुसार डाल देबे। सब डाल दे, ए दे, ए दे, ना? ए दे, मस्त लाल। आगे बना दे। बनाए बर आगे देख फरा, लाल वाला। चल, चल। हाँ, एक कन रुकना जी, थोड़ा से और ऊपर डाल, एक कन होन दे। हाँ। समझ नहीं आता यार, कैसे लगे। नमक कम हो गया जी, लेकिन ले, कोई बात नहीं। नमक कम हो गया, नमक एक कन्ना ज्यादा रहना जैसे, त ठीक रहते। ये ले। ठीक तो दिखत हे। ठीक दिखत हे रे। हाँ, अब हाँ? चीखे के बाद बताहूँ। चीखे के बाद पता चलेगा। चलो ठीक है। हरा टमाटर चटनी से अच्छा लगतिस ना? हाँ। हरा? हाँ। पीसे वाला। चल अब खाथन। खा ना ता। ठीक। The next day, the next day. जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुप्रभात। आज के ब्लॉग में हा वही 9:30 बजे के आसपास चालू करत हों संगवारी हो। अउ आज मोर एग्जाम हेबे महिला पर्यवेक्षक के, त ए दे सुराना कॉलेज में दे हे, सेठ बद्रीलाल कॉलेज हे ना यहीं पास, वहीं दे हे मोर सेंटर ला। 10 बजे से चालू होही। त ए दे निकलत हन संगवारी हो, अहू नहा डले यहाँ दे। अखत जल्दी नहा डले हे हा। का करबे अतक जल्दी नहा के? घूमूंगा तो पेपर है। अउ का कथे, ते नी रबे रूम में त मैं का करूँ कथे। त नहा डलिस अउ का कहाथे, मैं जाहूँ घूमे बर। चलो ठीक है संगवारी हो, अब निकलत हन। ना का हो। ए दे, डोसा बनत हे। का रे? कौन से होटल है? हाँ, मैंगो। का मंगाबे? का मंगाबे? हाँ? मसाला डोसा। मसाला डोसा। ये दे? कहाँ है? अरे, क्या दे वाला? बड़ महंगा है यार, ये तो। का मंगा? बाप रे, 50 रुपये के यार। ये ना पहले लास्ट बार, अरे, होटल के नहीं आता यार। अब महंगा है यार ये। अरे, दूसरा जगह दू ठो खा डालो, 25 रुपये मिलते डोसा। कातुलबोड़ में कहूँ नहीं पहले। भूख लागत हे। भूख तो लागत हे, रोज नहीं होगा, तो पेपर में लेट करके ऐसे लगा। साला डोसा खाए के चक्कर में पेपर नहीं दिला पावे लगत हे। यही तरह से खबड़ू। वाह, अरे तब भूख लगी थोड़ा कि मोला नहीं लगा। तो मैं बोलत रहूँ, मोर भूख ही नहीं लगत जी, जाबो करके पेपर दिलाए बर। वैसे भी पेट थोड़ा सा मोटा मोटा लगत हे। वाह, भूख लगी तो अच्छा लगे। चल आगे खाबो। चल तू पढ़। ते पढ़ पहले, टूट पढ़। ले ना, पढ़ते हैं। यहाँ दे, अतक बड़ ला खाऊं कथे पूरा। एक पहुंच गेन संगवारी हो एग्जाम सेंटर में, सेठ बद्रीलाल खंडेलवाल कॉलेज हरे, यहीं दे हे मोर एग्जाम सेंटर। दिखात होगा, दिखात। निकल गए था वीआईपी। हाँ, देख, आज तो पूरा लेडीज लेडीज ही दिखा। संगवारी हो, मैं ह ना पेपर दिला के वही 1 बजे के आसपास आ हूँ घर में। 10 से 12:15 तक रहिस हे पेपर के टाइमिंग ह। त वही ना 1 बजे के आसपास आहन, वही ना भीष्मक भैया मिल गे रिहिस, भीष्मक भैया अउ उपासना ह मिल गे रिहिस, त ना वही थोड़ा बात करत टाइम हो गे। फिर आहन, फिर खाना वगैरह खाहन, फिर आराम करे हन, तब बोलथे कि चल गुपचुप खाए ल जाबो करके। पेपर तो पूरा खतम हो गया। अब देखथो का करूँ, अब समझ नहीं आथे, एमएससी नहीं होहे मोर, त एमएससी करूँ करके सोचत हूँ। भात साग रांधते हो, मोला खवा। भात साग रांधते हो, मोला खवा। का के है? खाना खवा जब मोला। तो रोज तो बना बना खवाथो, नहीं खवाओ का? तो मेन काम ना अभी। का? पार्ट टाइम है सब, जो फुल टाइम रहता है। वाह, एक दिन ऐसे नहीं है जे मैं तोला बना बना के नहीं खवा हूँ। रोज बनाहूँ कि नहीं बनाहूँ? मोर एग्जाम रहिस तभो ल मैं बनाहूँ। हाँ। रोज बनाहूँ संगवारी हो, एग्जाम के दिन भी नहीं। हाथ के मिठाथे ना जी, बात ये है ना, तो हाथ के मिठाथे। मैं बना दूँ, कोई दिक्कत नहीं। आए, बहाना मारत हे। बहाना नहीं। बहाना मारत हे संगवारी हो यार। का कइसे? तोर हाथ के मिठाथे ना जी। मोर हाथ मिठाथे, अउ अपन हाथ के नहीं मिठाए? कैसे? तोर हाथ के मिठाथे। काबर नहीं मिठाए? काबर नहीं मिठाए? मिठाए नहीं। चल। नहीं मिठाए? जाबो गुपचुप खाए। गुपचुप खाए ल जाबो कथे। मोला भी खाए ल भात गुपचुप, बहुत दिन हो गे गुपचुप नहीं खा। कातुलबोड़ करके मस्त बनाथे संगवारी हो, आज ना आप मन ला मैं दिखाहूँ, ठीक है? चलो ठीक है संगवारी हो, निकलथन फिर। निकलबो जी? हाँ, चल। निकलबो जी? चल। अच्छा, चलो चलथन। ए हरे संगवारी हो, कातुलबोड़ पहुँच गेन। ए साइड आ जाथे कातुलबोड़। पास में ही भी ज्यादा टाइम नहीं लगे, 10 मिनट लगथे पैदल जाबे त। 1 किलोमीटर नहीं हे ना जी, आधा किलोमीटर हेवे। मैं हा अकेली रहथों ना, त आथों पैदल, अउ जिसकी एक काम में जाए रथे ना, त मैं आ जाथों अकेली यहाँ गुपचुप खाए बर। ये दे पूरा सब शाम को ना लगे रथे, समोसा, मोमोज, सब के हे मन हा, सब्जी वगैरह भी मिलथे यहाँ। देखो संगवारी, ये दे आगेन गुपचुप दुकान। का खाबे? गुपचुप? चाट नहीं खाना? कैसे जी? अरे वाह रे। अब प्याज नहीं मिलता तो झपका। खट्टा मीठा करना ना भैया। कम करो ना भैया थोड़ा बहुत। यार, मोल कटते नहीं। 30 रुपये जोड़ा बचता है, ईमानदारी से, आज से नहीं, जमाने से बैठ रहा हूँ। संगवारी हो, देखो मस्त मस्त बेडशीट रखा हेवे। हाँ, डबल है। नहीं, नहीं, वो गंदा होही जी, वो बहुत गंदा होही, वाइट हा, वो बहुत अच्छा लगथे। फोन पे चलाते ना भैया। राजेंद्र पार्क। झूला भी हे, बाइक रखा हे पूरा, काबर कि आज रविवार हरे ना, तो आज सबके छुट्टी रथे, तो सब घूमे ला आए परिवार से। ए दे छोटे झूला हे लइका मन बर। ए दे, झूलबे का जी? आई, ए दे हुए। कैसे जी, कैसे अगवात हस? ए दे यहाँ। का होथे निक्की? का होथे यार ये? ए दिया, ए दिया। नाचबे का निक्की तम? आय, ते नाचो कहात रे। हिंचो खच्चर हे यार। मैं चढ़ूंगी। चढ़ूंगा तो नहीं। हाँ, कहाँ भीड़ देख ना आज संडे का। हाँ? झूला खाली हे नहीं? हाँ? हाँ। मिलिस जी खाली हे गार्डन। केदे में। आओ, बिचारी ल उठा देते हैं। ए, हाँ, अभी अब चल ले, चल। ये बिचारी हे, हो गए। हाँ। गधी नहीं, गधी वाला नहीं चढ़ा है, घोड़ा में।